तो भाई लोग आज हम प्रमोद प्रेमी लाल यादव की गाना के बारे में बात करे वाला ही। तो इनकर जो गाना गावे ना मतलब ठीक रहला, ठीक ठाक चला, मतलब आजकल मार्केट में यो बहुत सही चलत हुआ। तो इनकी गाना के बारे में हम बात करे वाला ही। तो जो गाना हो गाना के बारे में तो उनके पहले हम बता दें। तो देखा लो वो गाँव में मतलब की ऑर्केस्ट्रा होता रहला, आ जो नचनिया मतलब की डांस करत रहला। नचनिया जो यूपी बिहार कहीं भी ना चले, मतलब बहुत मशहूर नचनिया ये, मतलब चार ओर एक बहुते गर्दा है। तो ई नाचत रहले आ वही जो मतलब की प्रमोद प्रेमी लाल यादव आवे न, और मतलब कि आके मतलब सब कोई मतलब पैसा कौड़ी कुछ भी उड़ावेला, लेकिन ई जो न मतलब कि भैंस एगो मतलब के देवल चाहे ना। क्या बात कर रहे हैं? हाँ भाई लोगन मतलब कि प्रमोद प्रेमी भैया मतलब कि नचनिया के एगो भैंस कुर्बान करे कहे ना, मतलब कि लेके जा तू भैंस खिया पिया और दूध दुहिया और कुछ जो न तवन करिया। भैंस के का कर जाला मतलब ये कुल कर जाला, तो उ कुर्बान करे कहे ना। लेकिन नचनिया जौन कहले कि हम ना लेबा, हम के ना चाहिए हमरा ना चाहिए वॉइस। तो यही पता प्रमोद प्रेमी भैया मतलब कहने की देखा हम यादव जवन ईरान करी या तोरा पे जौन बा एगो हम भैंस कुर्बान करब। हही हम यादो जवन कही अहिरान करो, तोहरा पजान एगो भैंस कुर्बान करो। और बड़ी बात प्रमोद प्रेमी भैया मतलब यो बात कह देने की देखा हमारी भैंस से तू दूध पिएबू ना तो तुहार जवानी बा खूब चढ़ल है, मतलब कि तू एकदम खूब कुंवार रहबू, बुढ़ेबू उड़ेबू ना है। पूरा के हमारा दूध जब पियबू रही जवनिया ताजा हो। तो भाई लोग ने गाना का मकसद ज्यादा कुछ ना है, गाना का मकसद खाली इंजॉय कर, मतलब गाना में बस एगो नचनिया के वॉइस दियल जाता। केहू वॉइस देला यार मतलब पैसा कौड़ी उठा उड़ा, मतलब पैसा कौड़ी मतलब कि लुटा देला। वॉइस लुटाए वाली कौन दिक्कत है, वॉइस लुटावे ना तो मतलब वो साथे साथे पाड़ी भी फ्री। पाड़ी के साथ ही वो पड़ा ले जो मारी ना आई गाना बस इतने बजा मतलब खत्म हो जाला। तो ये गाना मतलब ठीक है, सुने में अच्छा है। या तो चीज जो न भैंस दे दिले मतलब कि नचनिया के, आ सब ना दे पाई कहे से कि सबके पास भैंस ना रहे।